नजरिया खरसई यो पार्टी दा से मराला जदा दौलत दुनिया मुकाबिल के राशि जदीद ताकतुन मुकाबिल के राशि जदीद खजाने पर मुकाबिल के राशि अवल्ला द हुजूर द दिन द यो अदना गुलाम द नजरिए द अगस्तो सौदावी द दौलत दुनिया च बदल के राशि न तहरीक अगस्तेशी न ददी सौदा कीगी और न भी अल्हम्दुलिल्लाह पयो मैदान बंद यरवलिश या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह ډیرو خلکو خپل ظلم کې وې چې کله مونږ باندې دا د کل آدم سټیټس ولګېده یو ظالمانه فیصله وه یو جابرانه فیصله وه یو انلیګل فیصله وه د ملک دومره لوی تحریک چې دی ناصاف ادوي وې دا کل آدم شو خلکو وې دا به څه کېږي ډېرو خلکو چې کوم دی څه کول برید تاول بس اوس به مزه وکړي اوس به مونږ دې ته ووایو چې ستاسو د